मौसी घर आए हंव मैं नानचुन बाबू देखे बर संगवारी हो। अउ ए देखो, ए दे सोए हेवे संगवारी हो। ठीक है, एकर मम्मी ना नहाय गे टिकेसरी ह, त मैं पाहूँ बाबू ला अउ ना सो गे हेवे। तो हाय कहि दे, आई ऊ किथे हो तोर पापा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, मैं अभी ना गांव जात हूँ, त अभी ना बीच, अइसने आधा बीच में रुके हंव संगवारी हो, त ना सोचों ब्लॉग की शुरुआत कर लेथंव अभी इसी के। त हमन कौन गांव जाथन, कहाँ जाथन, तेन ला वहीं जाए के बाद बताहूँ संगवारी हो। त आप मन वीडियो में लास्ट तक बने रहू अउ मोर चैनल में नए, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू। त एती वाली ना मुँह कान ला बांध के एदे बइठे हेवे संगवारी हो, हमन अब ना जात हन, जल्दी जल्दी निकले हंव घर से ना, त ब्लॉग की शुरुआत नहीं करे रहूँ, त अब यहीं पर रुके ना छइहां में, त चल कर लेथंव, इसी के करे हंव। त चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, फिर मिलथंव आप मन ला मैं। तो संगवारी हो, मैं आ गो हूँ यहाँ, आ गो यहाँ, त बता देथंव, मतलब मैं कहाँ हूँ, मौसी घर आ हूँ, और बता तो मोबाइल कट करती है, और काबर आ हूँ, मौसी घर आ हूँ मैं नानचुन बाबू देखे बर संगवारी हो। अउ ए देखो, ए दे सोए हेवे मम्मी। कैसे रे? अरे बाबू, हेलो बोल दे तो। ओए, मौसी घर आए हंव संगवारी हो, अउ मौसी के बेटी हे, ए बेटा हरे ना रे, बड़े जन हो गे। एला ना जब होइस ना संगवारी हो, त हॉस्पिटल में गे रहूँ देखे बर, ओकर बाद के ना नहीं देखे रहूँ ना, त देखे बर आए हंव यही ला। और ये ना मौसी घर हरे, त अपन ना अभी माँ घर आए, मौसी घर आए हुए अपन मइके, त इंचे आए हंव देखे बर, फिर ससुराल दूसरा गाँव हरे संगवारी हो, मौसी बेटी के। ना रे, ना बाबू, ये दे दे, मौसी, मौसी बोल दे, मौसी। मैं अपन मौसी घर आ हंव अउ एखर मौसी मैं हरों संगवारी हो। आना वो टिकेसरी। अउ ये देखो, ये ना आता टीवी देखो। अउ ना मौसी मन है ना संगवारी हो, नहीं है, मौसी हा खेत तरफ गे हेवे और हम भी नहीं आए हैं खेत तरफ ले। और मैं जल्दी, हम जल्दी जल्दी आ हन। एखर मुँह, ये देख, एखर मुँह। ना रे, इतनी देख, इतनी, ये देख तो मौसा काय बना बेटू, देख तो। देख रे। आए बाबू। देख, ये दे। ये दे। अब सही का? ए दे, ए दे, ए दे, ए दे, मौसा का बना बेटू, देख तो रे, वीडियो बना दे। हाँ, मौसा किधर मौसा? जब हाँ तो नींद पूरा नहीं होएगा। हमन ना देखे बर आन संगवारी, बड़े दिन हो गए, 6 महीना हो गए, ठीक है। बाबू, एखर नानी खेल गे दादा, छोड़ दे रे। अभी तो गिस हे। कैसे? ए, ले पाना। ये नहीं पाती। ये नहीं पाती थे संगवारी हो, नान देखा ला, अब हम पाती। ओती वाला काय भइया, कोनो में पिचकुला जी था। हवा तुझे लेकर पिचकुला जी हो। चलो। नाक मांग लग गई, जबरा रोई आगू खाती, कपड़ा बल ले लग जाई। संगवारी हो, ठीक है, एखर मम्मी ना नहाय गे टिकेसरी ह, त मैं पाहूँ बाबू ला, और ना सो गे हेवे, सो गे हेवे, लगथे, सो गे रे, सो गे हेवे, खटिया में सोहूँ संगवारी हो, रोवत किस समय पाए हूँ, खटिया में सो गे, मौसी मन के अंगना, देखो टिकेसरी दूती बर नहाय बर गे हेवे। पूजा बेटा। देखो संगवारी हो, हमन जाथन घर, दादू मिले बर आए रहे बाबू त। ए दादा, मुंह कहाँ नहीं देखो कहाँ। देख रे, सोए तेन में जगात दादा। अपन पापा है वो सेम गो। हाँ। कैसे रे? एकर पापा देखी ना वीडियो ला। ए रे, एकर मम्मी देखा कैसे सोए। अभी देखा फिर हमन घर जात हन संगवारी हो, एकदम घामे घामे ले जाथे। रोज के मोबाइल में देखावा रोज, रोज। यही है? रोज दे वीडियो कॉल करथन। ए मौसी हरे, देखा मौसी को डाला। मैं चलो। पर मौसी खेत गे संगवारी हो, घामे घामे आए हवे। देख ना रे, देख। त ते पावे तब देखी। देख, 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 जगा दो। जगा बेटा, जाग, जाग, जाग। चलो के सोन जाग। सोन तो ये दादा। एक कर रोते ना बने जगह लइका मन ना का। उठ ना बेटा। उठ, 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 उठ। ले, हम जाबो त सो जाबे रे। हाँ, हूँ, ये खेलिया। संगवारी, हमन जात हन, देखो बाबू ले, देख रे, देख रे, देख बाबू, देख। नींद आत हे भगवान जाने। आज कैसे नहीं? एकदम सो दो। ए, खेलथे हो। ए, त अब्बड़ खेलथे। इधर ही बने धाना मुड़ी ल बाबू। सोवा, सोवा, देख। खटिया में सोवा न। उठ बेटा, उठ रे, एकर मम्मी। उठ, उठ रे, उठ, उठ बेटा। तुम्हाला सुंदर लगी तार मौसी? एकदम लगी हमारे बेटी। अउ मौसी हरे। का करबो दई, घर के धाने हो। चल। ते मैं जाबो, जाबो, कहाँ समझ में जाबो, ये तो मुंह कान ला बांध डरे हे यहाँ। जिबरा दे। मैं जात हूँ घर जाए, जिबरा दे। संगवारी हो। जिबरा दे। संगवारी हो, मैं हा घर में आ गई। मतलब बहुत समय हो गया संगवारी हो घर में आए। एकदम धूपे धूप में आना तो मैं थोड़ा से सो गई रही हूँ। और अभी लगभग शाम होने तक मैं काम करूँ संगवारी हो। और इतनी बार देखो मैं आमा खात हूँ, हमर घर के आमा फर्स्ट पके वाले आमा ला गिरी तेन मोला दिस हे, देख खा के भागी के, क्योंकि ये देखो फरे ना संगवारी हो हमर आमा, ये दे यही आमा हरे, मैं खात हूँ, मस्त है एकदम नान नान में एक नंबर लगत हे। त अब ना मैं जात हूँ, बर्तन मांजहूँ, काम वगैरह करहूँ, एकदम धूपे धूप है, अच्छा नहीं लगत, एकदम हो गया हूँ। बस बाबू देखे ल गे रहूँ, काकर नानचुन, काबर ना मोर मौसी के बेटी रे, अभी अपन माँ घर गे हवे ना मौसी मन घर, तो चल देखत हूँ नानचुन के देखे रहो तैसे ना, देखे बर गे रहूँ संगवारी हो। टीवी का आवाज ला कम कर दो ना, नहीं तो। देखो संगवारी हो, कौन आए हे, लाडो पाडो हे। ए दादा। ए, नहीं होता। टीवी में जा। ए, दे, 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 दे। चल तो, आ जा। देखो कौन आए लाडो। देख तो। हाय की दे। अरे, ऊँ किथे हो? तोर पापा बुलात वो। भैया बुलात, भैया, हाँ। भैया बुलात, भैया। आ माऊ सन, आ माऊ देखाहूँ तोला। आ मुनु बिलाई सन धराहूँ, आ। ए देखो, मुनु बिलाई कैसे रोटी खात, धर दूँ। पकड़ाई नहीं वो, पकड़ाई नहीं, पकड़ दूँ किथे ता। लाडो। जय हो, जय हो प्रभु। देखो संगवारी हो, लल्ली ना मही बिलो तो 16 गोल हो गए। बन्ने छोगी दादा, अब हाथ में बिलो। देवो, देवो, देखो, देखो, देखो। हाँ, मोला, हम काय, 1-2 मिनट ऊपर हो इसे, 2 मिनट हम काय करबो, लाइन गोल हो गए इतना का, हमर थोड़ी ना गलती है। अब हाथ में बिलो, लाइन गोल हो गए संगवारी। देखो, मही बिलो तो इससे मशीन में। ए दादा, ए दादा किथे का हो? दादा किथे हो? अब। समझ आई ना? चल संगवारी, चल संगवारी हो का तो। देखो संगवारी हो, लाडो ना अपन पापा, अपन मम्मी के नाम बता। चल लाडो बता अपन पापा, पापा के नाम बता बेटी, पापा के नाम बता। पापा के नाम बता ना हो। कहाँ घुस गए हो? पापा के नाम बता। बता ना। लाडो, ए लाडो। पापा का नाम बता, जल्दी बता। का नाम है परी? अउ तोर मम्मी का नाम है? काय किथे दे पापा का नाम ना? गुड्डू। अरे गुड्डू नाम नहीं तोर पापा के। गुड्डू नहीं नाम है। है। नहीं है। तो चाचा का नाम है परी, बता दे तो। छोटू। अउ दीदी का नाम है, दीदी के? हाँ। तोरे नाम बता देगा वो? अउ ओखर जाने बड़े के ला। बुआ का नाम है, बुआ के? चांदनी। अब एखर का नाम, एखर, एखर? मोर का नाम है, मोर? एखर, एखर? हाँ। अल्ली की देखा वो? लेल नहीं आए वो बने। अब मोर का नाम है, मोर वो? भाभी, मैं भाभी हर ना। तो संगवारी हो, मैं ना इसी बार जलाहूँ आगी और ना सिगड़ी म जलाहूँ संगवारी हो। ये देखो, ये दे सिगड़ी, चूल्हा म ना नहीं जलाहूँ, काबर कि ना हवा एकदम चलत संगवारी हो, त ना पेरा वेरा हे त उड़ा जही इसी की के छत में एक बनाथन खाना, तेखर सेती। ये देखो, ये दे, तेना मैं सिगड़ी म लगाहूँ, इती बर आलू मड़ाहूँ इसने बर, और ना खाना बनाहूँ जल्दी संगवारी हो, काबर कि शाम होथे, लाइन वाइन को खेत ना खेत बला, लल्ली ला, लल्ली चिल्ला। त संगवारी हो, जल्दी से खाना बनाहूँ मैं। तो आज के वीडियो ना अतने तक रखा संगवारी, छोटे से रे। जल्दी लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।